अस्सलाम वालेकुम। आज 9 बजे में खुश आमदीद। मैं हूं इमरान सुल्तान और मैं हूं आपके साथ मिसबा लखारी। हेडलाइंस आपने मुलाहिजा की। बुलेटिन का करेंगे बाकायदा आगाज अहम खबर के साथ कि वज़ीर आज़म इमरान खान ने कहा है कि उनकी जिंदगी को खतरा है। सबको मालूम है इमरान खान खामोश नहीं बैठेगा। निजी टीवी को दिए गए इंटरव्यू में उनका कहना था कि मालूम है कौन किस सफारत खाने में जाता है। कहा मौजूदा हुकूमत की खारजा पॉलिसी से सब पासपोर्ट की इज्जत बढ़ी है। मेरी जान को भी खतरा है। कैरेक्टर असैसिनेशन अलहदा कैंपेन उन्होंने तैयार की हुई है। आप देखेंगे ये हर किस्म की गलत किस्म की बातें करेंगे। मेरी बीवी को पूरी तरह, यानी एक खातून जो कि घर से नहीं निकलती, उसके ऊपर पूरी कैंपेन चलाई हुई है। इनको ये पता है कि इमरान खान चुप करके बैठने नहीं लगा। मेरे पास सारी रिपोर्ट्स हैं, कौन कौन जाता था, कौन सी एम्बेसी में, कौन सा पॉलिटिशियन जाता था, कौन से एंकर जाते थे, कौन से सहाफी जाते थे। ये मुसलसल इन टच थे इनसे। जब आप एक खुददार कौम होते हैं, लोग आपकी रिस्पेक्ट करते हैं। हमने क्या किया, कभी एक ब्लॉक में चले जाएंगे, कभी किसी के साथ चले गए। क्यों हमारी इज्जत नहीं दुनिया ने की? सब देख रहे थे कि जो डॉलर लेके पहले वो कर रहे हैं, अब डॉलर लेके ये कर रहे हैं। दुनिया ने हमें जलील किया। अपने मुल्क में ड्रोन अटैक्स की इजाजत दी हुई है। लोग मुझे झूठ बोल रहे हैं, मजम्मत कर रहे हैं। जी हम उनको इजाजत दी हुई। इससे कबल सिक्योरिटी डायलॉग से खिताब करते हुए वजीर आजम का कहना था कि रूस का दौरा करने पर एक ताकतवर मुल्क नाराज हो गया। कहा गया कि आप रूस क्यों चले गए? क्या हुकूमत हटाने के लिए कोई मुल्क ऐसी धमकी दे सकता है? अचकन सिलवाने वाले कहते हैं कि अमेरिका को नाराज नहीं करना चाहिए। बड़ा नाराज होके एक हमारे बड़े ताकतवर मुल्क, जी आप रशिया क्यों चले गए? एक मुल्क को कह रहे हैं कि आपने रशिया का दौरा क्यों किया, और गुस्से हो गए हैं। हिंदुस्तान जो उनका एलाय है क्वाड के अंदर, उनका एलाय है, उसकी पूरी मदद कर रहे हैं। वो ना तो सिर्फ हिंदुस्तान वो रूस से न्यूट्रल है, वो उनसे तेल इंपोर्ट कर रहे हैं। जब उनके ऊपर कोशिश कर रहे हैं सैंक्शन लगाने की कि रशिया को प्रेशराइज, जिन्होंने अचकने सलवाई हुई है, वो इंटरव्यू दे रहे थे। जी अमेरिका को नाराज नहीं करना चाहिए, वो खड़े होकर इंटरव्यू दे रहे हैं। हो अमेरिका के बगैर हमारा गुजारा नहीं हो सकता। चैलेंज आता ही तब है जब आपकी इंडिपेंडेंट फॉरेन पॉलिसी है। और मैं यहाँ हिंदुस्तान को दाद दूंगा कि उनको जिस तरह की उन्होंने फॉरेन पॉलिसी रखी है, हमेशा उन्होंने उनकी फॉरेन पॉलिसी इंडिपेंडेंट रही है, अपने लोगों के लिए रही है। वज़ीर आज़म इमरान खान ने कहा है कि गैर मुल्की साजिश में शहबाज शरीफ बराह रास्त मुलव्वस हैं। एंकर पर्सन्स और तज्जियाकारों से मुलाकात में कहा कि वो इतवार को सरप्राइज देंगे। मुल्क को बड़े खतरे का सामना है। ये साजिश बहुत देर से चल रही थी। काबीना को अगस्त, सितंबर, अक्टूबर में बताया था कि साजिश हो रही है। दूसरी जानिब अपोजिशन लीडर शहबाज शरीफ ने तहरीक अदम एतमाद के रोज फुल प्रूफ सिक्योरिटी का मुतालबा कर दिया। इस्लामाबाद में प्रेस कॉन्फ्रेंस में बोले, इतवार को इमरान खान को शिकस्त फाश होगी। शहबाज शरीफ ने सवाल किया, अगर खत अमेरिका ने लिखा तो OIC कॉन्फ्रेंस में अमेरिका की सेक्रेटरी ऑफ स्टेट को क्यों बुलाया गया? अगर पुरअमन वोटिंग के लिए हमारे मेंबर्स को हाउस में दाखिले के लिए कहीं रुकावट बनी, तो फिर सुप्रीम कोर्ट के फैसले की रोशनी में हम खत लिख चुके हैं और फिर ये लोग कटहरे में होंगे। आज यानी बदतरीन खारजा पॉलिसी के नतीजे में हमारे जो ताल्लुकात हैं, यानी दुनिया की ग्लोबल पावर्स से और हमारे दोस्त ममालिक से, मुस्लिम ममालिक से, उसका इस शख्स ने उसका बेड़ा गर्क कर दिया है। बिल्कुल अगर ऐसी बातें होती मुझे बताएं, तो फिर वो खत जो है, अगर ऐसी बात होती तो सामने आती ना बात। अभी जो हुई है अपने सिक्योरिटी काउंसिल की मीटिंग, उसका जो एलामिया जारी हुआ है, उसमें तो एक लफ्ज भी नहीं है कि साजिश हुई है। मुझे बता दें, वेयर इज द वर्ड साजिश देयर? बता देना मुझे आप। और फिर 3 हफ्ते लगाना और फिर फॉरेन मिनिस्टर का वेलकम करना कि जी OIC कंट्री और अमेरिका के ताल्लुकात हम बढ़ाएंगे, और जो 75 साल जो हमारे जो सफारती ताल्लुकात उसको सेलिब्रेट करेंगे। कहाँ ये बातें और कहाँ आनन फान यू टर्न और कहा जी कि हमारे खिलाफ। पीपल्स पार्टी के चेयरमैन बिलावल भुट्टो जरदारी ने कहा है कि वज़ीर आज़म इमरान खान ने खुद को बचाने के लिए कौमी सलामती का फोरम इस्तेमाल किया। इस्लामाबाद में गुफ्तगू में उनका कहना था कि आलमी साजिश की बात झूठ है।
इस वज़ीर आज़म ने आम डिप्लोमेटिक प्रोसेसेस को मुतनाज़ा बनाया। हम पूछते हैं, अगर खान साहब 23 फरवरी को रशिया पहुंचता है तो क्या 23 फरवरी से पहले हम शहबाज शरीफ साहब का घर गए थे इस पेशकश करने के लिए? उससे भी पहले जनवरी में पाकिस्तान पीपल्स पार्टी की CEC रखी गई, जहां में हमारा अवामी मार्च और अदम एतमाद के फैसले लिए गए। उससे पहले 3 साल से ये मुल्क गवाह है कि हम किस तरीके से इस सियासी जद्दोजहद में शरीक है। क्या हमें पहले से पता था कि आपने रशिया जाना था? क्या हमें पहले से पता था कि रशिया ने जंग करना था? क्या हमें पहले से पता था कि ये आलमी साजिश बन रहा था? मैं हमेशा कहता हूँ खान साहब को, इसलिए इसको झूठ कहना का बहुत आदत है कि अगर झूठ कहना है तो उतना ही झूठ बोलो जो लोग सच मान सकते हैं। इसका ये झूठ का कोई बैर नहीं है। ये पहले कहता था कि ऑपोजिशन ने मुझे एक बहुत बड़ा तोहफा दे दिया कि हम अदम एतमाद लेकर आ रहे हैं, और फिर अचानक कहना शुरू कर दिया कि ये आलमी साजिश है। अब फैसला उसने खुद करना है कि क्या ये हमारा तोहफा है या ये आलमी साजिश है। वफाकी वजीर फवाद चौधरी कहते हैं, शहबाज शरीफ की शेरवानी लटकी रह जाएगी, बहुत सारे लोगों के ख्वाब चिकनाचूर होंगे। एक बात वाज़ेह कर दूं कि बहुत लोगों के ख्वाब चिकनाचूर होने हैं। शहबाज शरीफ का वज़ीर आज़म का ख्वाब टूट के किरची किरची होना है, बड़े कम लोगों के होने। एक अदालत से जमानत पे बैठे हुए और वो कह रहे हैं कि मैं वज़ीर आज़म का उम्मीदवार बन गया हूँ। मुझे अभी जो है वो बताया गया है कि ये लॉ मिनिस्ट्री का चार्ज मुझे मिल रहा है, तो मैं फौरी तौर के ऊपर कल ही शहबाज शरीफ की जमानत की कैंसिलेशन दायर करने का कह रहा हूँ, और FIA जो है इनके खिलाफ दोनों। आप देखें कि बाप जो है वाले साहब इधर वज़ीर आज़म के उम्मीदवार बन गए, बेटा वहां पे चीफ मिनिस्ट्री का उम्मीदवार, और दोनों जो है वो जमानत के ऊपर बाहर हैं। सियासी एतबार से अभी 48 घंटे हैं। 48 घंटों में बहुत सारे मिनट हैं। उन बहुत सारे मिनट्स जो हैं उनमें बहुत सारा पेचो खम है, उसमें बहुत सारी चीजें हैं। और मैंने पहले भी कहा था, वज़ीर आज़म इंशाअल्लाह इमरान खान, और ये जो शेरवानियां सिला के बैठे हुए हैं, इनकी शेरवानियां टंगी रह जाएंगी जहां जहां पे टंगी हुई हैं। इनको सिर्फ ये है कि अपने पजामे नहीं मिलने। अब जो कार्रवाई है वो आगे बढ़ेगी। जो कानूनी टीम की आज मुलाकात हुई है, कानूनी टीम ने भी अपनी जो इसके ऊपर हिकमत अमली है वो तय कर ली है, और मुझे उम्मीद है कि हम कल तक सुप्रीम कोर्ट को भी रजू कर पाएंगे, और उसके मुताबिक जो आर्टिकल 184 की प्रोसीडिंग्स हैं उनमें हम चाहते हैं कि सुप्रीम कोर्ट ये देखे कि कैसे मुमकिन है कि किसी एक ऐसी नो कॉन्फिडेंस मूव जिसको बाहर बैठ के ड्राफ्ट किया गया हो। वफाकी वजीर हम्माद अजहर कहते हैं कि मुल्क में कठपुतली हुकूमत बनाने की कोशिश की जा रही है, मुल्क इनको एक बार फिर बर्दाश्त नहीं कर सकता। अपनी कौम को ये यकीन दिलाना चाहता हूँ कि इमरान खान और उनके ये अदना सिपाही इंशाअल्लाह ताला किसी बैनुल-अक़वामी साजिश के नतीजे में किसी कठपुतली हुकूमत को, बैनुल-अक़वामी फॉरेन पपेट्स को यहाँ पे हुकूमत कायम नहीं करने देंगे। जो हमें मुस्लिम लीग नून से हुकूमत मिली थी वो एक बैंकरप्ट हुकूमत, दिवालिया शुदा हुकूमत थी। रिकॉर्ड कर्जों की वापसी हुई है। जो गर्दिशी कर्जे इनके दौर में 450-500 अरब से बढ़ रहे थे, इस साल वो सिर्फ 130 अरब की रफ्तार से पिछले साल बढ़े, और इस साल इंशाल्लाह ताला 300 अरब की उनमें कमी आएगी। फैटफ की तलवार जो इन्होंने हमारे सर पे लटकाई मुस्लिम लीग नून ने, उसको हमारी हुकूमत ने चैलेंज कबूल किया, और आके आज 34 में से 32 उसके निकात जो हैं वो मुकम्मल है, और इंशाल्लाह ताला जून में हम ये हमारा फॉर्मल प्रोसीजर शुरू हो जाएगा। मुझे पूरा यकीन है ग्रे लिस्ट से निकलने का इंशाल्लाह ताला। हमने सबसे सस्ता RLNG का सौदा कतर के साथ किया। इनके दौर में जो सौदे हुए, आज मैं जरा आपको उनकी भी असलियत बताता हूँ। इनके लगाए गए इंपोर्टेड प्लांट्स, इंपोर्टेड ईंधन पे चलने वाले प्लांट्स, जिनका आजकल ईंधन दुनिया में नायाब हुआ है, महंगा हो गया है, उसकी वजह से 183 अरब से 2013 में आज 850 अरब के गर्दिशी जो कैपेसिटी पेमेंट्स है वो पहुंची हुई है। ना इस मुल्क की मईशत मुतहम्मिल है, ना इस मुल्क की एनर्जी मुतहम्मिल है कि वो एक और वार और एक और अरसा इन लोगों का बर्दाश्त करें, और इंशाअल्लाह ताला वो नहीं करेंगे। वजीर आजम के मुशीर शहबाज गिल का तंज, बोले आज बच्चों के वजीर आजम ने प्रेस कॉन्फ्रेंस की, कहा आप वजीर आजम बने तो मकसूद चपड़ासी नायब वजीर आजम बनेगा।
آپ نے ایک پریس کانفرنس دیکھی جس میں بچوں کا وزیر اعظم جو ہے وہ پریس کانفرنس کر رہا تھا. پاکستان کی قوم غیرت مند قوم ہے. پاکستان کی قوم جو ہے وہ بھوکا رہنا پسند کرتی ہے لیکن اپنی عزت نفس پہ کبھی بھی فیصلہ نہیں کرتی. انشاءاللہ عمران خان اور اس کی ٹیم اس اتوار والے دن یہ جو بچوں کا وزیر اعظم ہے اس کا یہ جو خواب تھا آج جو اس نے ایک ڈمی وزیر اعظم بن کے دکھایا آج پریس کانفرنس میں, یہ خواب آپ کو کرچیاں کرچیاں ہوتے نظر آئے گا. اور اگر خدا نہ خواستہ کسی وجہ سے یہ ووٹوں کی خرید و فروخت بیرونی پیسے سے بیرونی سازش سے انہوں نے کسی طریقے سے کامیاب ہونے کی کوشش بھی کی تو اسی انہوں پانی دے پیو پیو کے ماریں گے اور ان کی اگلی نسلیں کہیں گی کہ کبھی کسی باہر کے پیسے کے اوپر اپنے ملک کے لوگوں کے ساتھ غداری نہیں کرتے. اب یا تو کل پرسوں آپ اگر بنے نا تو ہم نے پھر نائب وزیر اعظم ضرور گزارش کرنی ہے کہ مقصود چپڑاسی کو بنائیں, کیونکہ جتنی انہوں نے آپ کے لیے کاوش کی ہے اگر آپ وزیر اعظم بنتے ہیں تو نائب وزیر اعظم ضرور اس ملک کا مقصود چپڑاسی ہونا چاہیے. تو پاکستان اور پاکستانی عوام کے دن برے ضرور ہیں پر ایڈے بھی پیڑے نہیں کہ تہاڈی ورگیاں چوڑا آ کے وزیر اعظم بن, اس لیے آپ کا احتساب ہوگا. امریکہ نے پاکستان کو دھمکی آمیز خط کی تردید کر دی. ترجمان امریکی محکمہ خارجہ نیڈ پرائس کہتے ہیں کہ الزامات میں حقیقت نہیں, پاکستان کے آئینی عمل کی حمایت اور احترام کرتے ہیں. کہ ہمیں دھمکی دی گئی ہے, میں الزامات نہیں لگا رہا, میرے پاس یہ خط ہے, یہ ثبوت ہے. وزیر اعظم پاکستان کے لیے دھمکی آمیز خط, امریکہ نے تمام الزامات کو مسترد کر دیا. پریس بریفنگ کے دوران پوچھے گئے سوال کے جواب میں امریکی محکمہ خارجہ کے ترجمان نیڈ پرائس کا کہنا تھا کہ امریکہ پر عائد الزامات میں کوئی حقیقت نہیں. Well, we are closely following developments in Pakistan, and we respect, we support Pakistan's constitutional process and the rule of law, but when it comes to those allegations, there is no truth to them. وائٹ ہاؤس کی کمیونیکیشن ڈائریکٹر کیٹ بیڈنگفیلڈ نے بھی الزامات کو بے بنیاد قرار دیا. There is absolutely no truth to that allegation. ترجمانوں کا کہنا تھا کہ امریکہ پاکستان میں آئین اور قانون پر عملداری کی حمایت کرتا ہے. پاکستان کا دھمکی آمیز خط پر امریکہ سے شدید احتجاج. امریکی ناظم الامور کو دفتر خارجہ طلب کر کے احتجاجی مراسلات تھمایا گیا. امریکہ پر واضح کیا گیا کہ پاکستان کو اپنے اندرونی معاملات میں مداخلت کسی صورت قبول نہیں. تحریک انصاف لاہور پاکستان میں امریکی مداخلت کے خلاف سڑکوں پر نکل آئی. کارکن عمران خان کے حق میں اور امریکہ کے خلاف نعرے لگاتے رہے. انصاف لاہور نے جیل روڈ پر صدر پی ٹی آئی لاہور شیخ امتیاز کی زیر صدارت اجلاس میں پاکستان میں امریکی مداخلت کی شدید الفاظ میں مذمت کی اور اس حوالے سے ایک قرارداد بھی منظور کی گئی. اجلاس کے بعد کارکنوں نے پارٹی آفس کے باہر احتجاج کیا جس میں وزیر اعظم عمران خان کے حق اور امریکہ کے خلاف شدید نعرے بازی کی گئی. اجلاس میں ہفتے کے روز لاہور پریس کلب کے باہر احتجاج کا اعلان بھی کیا گیا. کراچی میں پی ٹی آئی کا مزار قائد سے شروع ہونے والا کاروان وفا 3 تلوار پہنچ گیا. کاروان وفا میں پی ٹی آئی کے کارکنان کی بڑی تعداد شریک ہے. مزید تفصیلات جانیں گے اپنے نمائندے احسن عباسی سے. جی احسن عباسی, اپڈیٹ کیجیے گا. جی بالکل, آج یہ تحریک کا آغاز کیا ہے. عمران خان وزیر اعظم پاکستان کے حق میں کراچی کی جانب سے تمام ایم پی ایز ایم این ایز جو ہے اس وقت 3 تلوار پہ موجود ہیں. آج ایک ریلی کا انعقاد کیا گیا. ریلی مزار قائد سے شروع ہوئی, ڈسٹرکٹ سینٹرل, ایسٹ اور مختلف علاقوں سے ہوتی ہوئی یہاں 3 تلوار پہنچی ہے جہاں پر ایک جلسے کا انعقاد کیا گیا تھا. اس جلسے میں تمام ایم پی ایز اور ایم این ایز آفتاب صدیقی سمیت یہاں پر موجود ہیں جو شرکا سے خطاب کر رہے ہیں اور یہ یقین دلاتے ہیں کہ جتنے بھی مخالفین تھے وہ تمام پی ٹی آئی کے ایک جانب ہو چکے ہیں اور عمران خان کے خلاف کھڑے ہیں. لیکن انہیں عمران خان کی وزارت پرائم منسٹر شپ کے حوالے سے یقین دلایا جا رہا ہے کہ عمران خان کی حکومت کہیں نہیں جا رہی. پی ٹی آئی اسی طریقے سے جو ہے وہ عمران خان کے ساتھ تمام نمائندگان کھڑے ہیں. ووٹنگ کا عمل جب شروع ہوگا تو یہاں پر جو ہے اس بات پہ زیادہ زور دیا جا رہا ہے کہ عمران خان فاتحیاب ہوں گے, جبکہ مکمل طور پہ جو عوام یہاں پر موجود ہے انہوں نے یقین دلایا کہ آخری دم تک جو ہے وہ عمران خان کے ساتھ کھڑے رہیں گے. جبکہ جو تحریک کا آج آغاز کیا گیا ہے اس کو مسلسل جو ہے وہ 3 تاریخ تک اور اس کے بعد بھی بتایا جاتا ہے جب کامیابی حاصل ہوگی تو ایک عظیم الشان کراچی میں جلسے کا انعقاد کیا جائے گا. اس وقت 3 تلوار پہ جو ہے وہ آتش بازی کا سلسلہ جاری ہے. جلسہ جو ہے علی بادل شیخ اس وقت جو ہے
वो शुरा से खिताब कर रहे थे, जबकि डॉक्टर सीमा ज़िया कराची में PTI का मज़ार कायद से शुरू होने वाला कारवान वफात 3 तलवार पहुंच गया। वहां से हमें अपडेट कर रहे थे एहसन अब्बासी, आपका बहुत शुक्रिया। आगे बढ़ते हैं, आपको बताएं कि गवर्नर पंजाब ने वज़ीर आला उस्मान बुज़दार का इस्तीफा मंजूर कर लिया। उन्हें निगरां वज़ीर आला मुकर्रर कर दिया गया है। पंजाब असेंबली का इजलास गवर्नर पंजाब ने वज़ीर आला उस्मान बुज़दार का इस्तीफा मंजूर कर लिया। उन्हें निगरां वज़ीर आला मुकर्रर करने का नोटिफिकेशन भी जारी हो गया। पंजाब असेंबली का इजलास कल बुला लिया गया। ज़राए के मुताबिक वज़ीर आला पंजाब के इंतखाब का मरहला अब इतवार या पीर को होगा। असेंबली सेक्रेटेरिएट ताहाल वज़ीर आला के इंतखाब के हवाले से कागजात नामजदगी जारी नहीं कर सका है। पंजाब में हुकूमत इत्तेहाद चौधरी परवेज इलाही को वज़ीर आला के लिए नामजद कर चुका है, जबकि अपोजिशन इत्तेहाद की तरफ से किसी उम्मीदवार को फिलहाल नामजद नहीं किया गया। तमाम हमजा शहबाज वज़ीर आला के मजबूत उम्मीदवार हो सकते हैं। आइन के तहत वज़ीर आला के इंतखाब के लिए 51% यानी 186 वोट लेना लाजमी है। मुस्लिम लीग नून के रहनुमाओं ने वजीर आला पंजाब के इंतखाब के लिए असेंबली इजलास का एजेंडा जारी करने का मुतालबा कर दिया। लीगी रहनुमा बोले, PTI के ग्रुप परवेज इलाही को वजीर आला नहीं देखना चाहते। मुस्लिम लीग नून के रहनुमा अताउल्लाह ताड़र, राना मशहूद, खलील ताहिर सिंधु और समीउल्लाह खान ने सेक्रेटरी पंजाब असेंबली मोहम्मद खान भट्टी से मुलाकात की, जिसमें कल होने वाले इजलास का एजेंडा तलब किया। मीडिया से गुफ्तगू करते हुए मुस्लिम लीग नून के रहनुमा अताउल्लाह ताड़र ने कहा कि हमने सेक्रेटरी असेंबली से मुलाकात में मुतालबा किया हफ्ते को होने वाले इजलास का एजेंडा बनाया जाए। उम्मीद करते हैं स्पीकर के इख्तियारात उनके इंतखाब के लिए असरअंदाज नहीं होंगे। पंजाब में हमारे नंबर पूरे हैं। स्पीकर के दफ्तर की इज्जत को बहाल रखा जाए और वजीर आला के इंतखाब पर स्पीकर का दफ्तर असरअंदाज ना हो। हमारे पास जो रिक्वायर्ड अराकीन हैं उनकी तादाद पूरी है। मुस्लिम लीग नून के रहनुमा राना मशहूद का कहना था कि इमरान खान ने अपने इक़्तिदार को बचाने के लिए उस्मान बुज़दार की कुर्बानी दी। जब वफाक से इमरान खान अलविदा हो रहे होंगे तो नून लीग का वजीर आला पंजाब हलफ ले रहा होगा। वो तब्दीली का सफर जो वफाक से शुरू हुआ है, जब वफाक के अंदर इमरान खान अलविदा हो रहे होंगे तो यहाँ पे मुस्लिम लीग नून के चीफ मिनिस्टर यहाँ पर इंशाल्लाह ओथ उठा रहे होंगे। लीगी रहनुमा अताउल्लाह ताड़र ने कहा कि मुत्तहदा अपोजिशन की जानिब से वजीर आला पंजाब के नाम पर मुशावरत मुकम्मल हो चुकी है, जिसका बाकायदा ऐलान कुछ देर बाद होगा। पंजाब असेंबली में कायदे हिज़्ब इख्तिलाफ हमजा शहबाज का अददी अक्सरियत पूरी होने का दावा। कहते हैं पंजाब की वज़ारत आला का उम्मीदवार मुस्लिम लीग नून से होगा। रुकने पंजाब असेंबली जुगनू मोहसिन ने नून लीग में शामिल होने का ऐलान कर दिया। लाहौर से रिपोर्ट करेंगे सईद बलोच। ओकाड़ा से आजाद रुकने सूबाई असेंबली जुगनू मोहसिन के हमरा प्रेस कॉन्फ्रेंस करते हुए हमजा शहबाज ने कहा कि मुल्की मसाइल का वाहिद हल फौरी और शफाफ इंतखाबात हैं। नून लीग पंजाब असेंबली में कायदे ईवान के लिए मुशावरत मुकम्मल कर चुकी है, जिसका ऐलान जल्द किया जाएगा। पीपल्स पार्टी हमारे साथ है इंशाअल्लाह, मुस्लिम लीग नून है, जिस तरह अभी यहाँ पर जुगनू मोहसिन साहिबा हैं और साथी हैं, तो सबको मुशावरत के साथ जो है हमारी क़यादत फैसला करेगी। इंशाअल्लाह अल्लाह पाक ने चाहा तो उम्मीदवार जो है मुस्लिम लीग नून का होगा। हमजा शहबाज ने कहा कि ईवान वजीर आला को करप्शन का गढ़ बना दिया गया है। चौधरी परवेज इलाही और मुत्तहदा अपोजिशन के साथ जो मामला तय हुए वो अब माजी का किस्सा बन चुका। जाती इंतकाम किसी से नहीं लेंगे, ताहम आवाम का वक्त और वसाइल ज़ाय करने पर एहतसाब जरूर होगा। आज कहाँ है इमरान नियाजी का वसीम अकरम प्लस, जिसने इस सूबे को करप्शन की आमाजगाह बना दिया, वज़ीर आला सेक्रेटेरिएट को करप्शन का गढ़ बना दिया। PP 186 से आजाद उम्मीदवार जुगनू मोहसिन ने नून लीग में शमूलियत का ऐलान करते हुए कहा कि वो नजरियाती तौर पर हमेशा मुस्लिम लीग नवाज के साथ थीं। सईद बलोच, आज न्यूज़, लाहौर। पंजाब में कायदे अवान की तब्दीली के लिए नंबर गेम और जोड़ तोड़ उरूज पर है। तहरीक इंसाफ के नाराज हम ख्याल अरकान पर मुश्तमिल छीना ग्रुप ने चौधरी परवेज इलाही की हिमायत का ऐलान कर दिया। ताहम अलीम खान और तरीन ग्रुप को मनाना जुए शीर लाने के मुतरादिफ बन गया। सूरत हाल पर बात करने के लिए ब्यूरो चीफ आज न्यूज सलीम शेख इस वक्त हमारे साथ मौजूद है। जी सलीम शेख, क्या इम्कानात बन रहे हैं, क्या सूरत हाल देखी जा रही है?
جی امکانات اور صورتحال کے حوالے سے میں آپ کو بتاؤں کہ جو دونوں پارٹی ہیں وہ اس وقت پر امید ہیں، یعنی چودھری پرویز الہی اور نون لیگ کی طرف سے حمزہ شہباز، ان دونوں کا یہ کہنا ہے کہ وزیر اعلیٰ پنجاب ان کا ہوگا، لیکن اصل بات جو ہے جس کے پاس نمبر پورے ہوں گے وزیر اعلیٰ پنجاب اسی کا بنے گا۔ آج چینا گروپ جو ہے انہوں نے اعلان کیا ہے چودھری پرویز الہی کے ساتھ جانے کا، اور ان کا یہ کہنا ہے کہ وہ ووٹ چودھری پرویز الہی کو دیں گے۔ چینا گروپ کے ساتھ 14 اراکین اسمبلی ہیں، اور اگر دوسری طرف بات کی جائے تو جو مسلم لیگ نون کے ساتھ ابھی تک باضابطہ کسی نے اعلان نہیں کیا، ایک محسن جگنو محسن ہے، انہوں نے آج اعلان کیا تھا کہ وہ نون لیگ کو ووٹ دیں گی۔ ابھی ترین گروپ اور علیم خان گروپ کی طرف سے فیصلہ آنا باقی ہے۔ علیم خان اور ترین گروپ اگر فیصلہ نون لیگ کے حق میں کرتے ہیں تو پھر وزیر اعلیٰ پنجاب جو ہے وہ نون لیگ کا ہو سکتا ہے، اور اگر یہی گروپ جو ہے مل کر فیصلہ کرتے چودھری پرویز الہی کے حق میں تو پھر چودھری پرویز الہی وزیر اعلیٰ پنجاب بن سکتے ہیں، لیکن ابھی تک جو ہے ان دونوں گروپس کی طرف سے فیصلہ نہیں کیا گیا۔ تاہم علیم خان گروپ کی طرف سے 2 روز پہلے جو ہے یہ باضابطہ اعلان کر دیا گیا ہے کہ وہ چودھری پرویز الہی کو کسی صورت ووٹ نہیں دیں گے۔ ایک اور فیکٹر بھی ہے، مسلم لیگ نون کے 7 اراکین اسمبلی جو ناراض ہیں، ان میں سے 3 سے ہماری مسلسل بات ہوئی ہے، رابطہ ہوا ہے، تو ان کا یہ کہنا ہے کہ وہ اپنا ووٹ چودھری پرویز الہی کو دیں گے۔ اب دیکھنا یہ ہے کہ جب تک یہ اعلان نہیں کرتے اور ووٹنگ کا دن نہیں آتا تب تک جو ہے وہ فیصلہ نہیں ہو سکے گا۔ آج جو گورنر پنجاب کی طرف سے نوٹیفیکیشن جاری کیا گیا ہے کہ کل انتخاب ہوگا، ووٹنگ ہوگی، ابھی تک اس حوالے سے بھی جو ہے اسمبلی سیکریٹریٹ کی طرف سے کلیئرنس نہیں آئی کہ کل ہی انتخاب ہوگا یا اتوار کو ہوگا یا ہفتے کے روز ہوگا، اس حوالے سے ابھی تک کلیئرنس نہیں دی گئی۔ جی پنجاب میں قائد ایوان کی تبدیلی کے لیے نمبر گیم اور جوڑ توڑ عروج پر، علیم خان اور ترین گروپ انتہائی اہمیت کا حامل۔ سلیم شیخ اپڈیٹ کر رہے تھے، آپ کا بہت شکریہ۔ سابق وزیر اعلیٰ بلوچستان جام کمال بھی وزیر اعظم سے گلے شکوے زباں پر لے آئے، کہا بلوچستان میں اکثریت ہونے کے باوجود وزیر اعظم عمران خان نے حکومت بچانے میں میری مدد نہیں کی۔ امیر حیدر ہوتی نے کہا ہے کہ OIC اجلاس کے موقع پر عمران خان نے کیوں نہیں بتایا کہ انہیں دھمکی ملی ہے۔ پاکستان ہاؤس اسلام آباد میں ANP کے رہنما امیر حیدر ہوتی کے ہمراہ پریس کانفرنس کرتے ہوئے جام کمال نے کہا کہ وزیر اعظم سے آخری ملاقات ہوئی تو ان کا کہنا تھا کہ آپ اکثریت کھو چکے ہیں، جو کہ حقائق کے بالکل برعکس تھا۔ اگر وفاق چاہتا تو میری حکومت قائم رہ سکتی تھی۔ ان کا کہنا تھا کہ سنجیدگی ملک کے لیے بہتر ہوگی، تمام چیزیں جذبات سے نہیں چلتی، حقائق کچھ اور ہیں۔ لیکن فیڈرل گورنمنٹ شاید اس حکومت کو ریسکیو کرنے نہیں آئی جو کہ ان کو کرنا چاہیے تھا، اور انہوں نے ایک ایسی حکومت کا انتخاب کیا جس کی وجہ سے آج بلوچستان ایک بہت بڑی بدنامی سے دوچار ہو رہا ہے، اور بلوچستان کی ترقی میں آج بہت ساری چیزیں سامنے آئی ہیں۔ امیر حیدر ہوتی نے کہا کہ اپوزیشن کے پاس نمبر پورے ہو گئے تو عمران خان کی جان کو خطرہ ہے۔ OIC اجلاس کے موقع پر عمران خان نے کیوں نہیں بتایا کہ انہیں دھمکی ملی ہے۔ اس وقت تو ہماری تمام تر توجہ جو ہے وہ مرکز میں وزیر اعظم کے خلاف جو عدم اعتماد کی تحریک ہے، جو اب تقریباً اپنی منطقی انجام کو پہنچنے والی ہے، ہماری توجہ اس طرف۔ امیر حیدر ہوتی نے خیبر پختونخوا میں بلدیاتی الیکشن کے حوالے سے الیکشن کمیشن کے کردار پر بھی سوالات اٹھائے۔ ان کا کہنا تھا کہ پچھلے الیکشنز میں حکومتی مداخلت کو الیکشن کمیشن نے روکا، وزیر اعظم پورے الیکشن پروسیس پر اثر انداز ہوئے۔ آصف نوید، آج نیوز۔